वारो दर्जे 5 जी साइंस जो पहिरियों बाब तव्हां पढ़ी वरितो आहे, जेको जानदारनि जी दर्जाबंदी जे बारे में आहे। बाब जी पुॼाणी ते असां तव्हां खां कुझु सुवाल कंदासीं त जीअं ख़बर पए त तव्हांखे मुकमल बाब सम्झ में आयो आहे या नाहे आयो। त पहिरियां असां तव्हां खां कुझु बयानु तव्हांजे अॻियां रखंदासीं, तव्हांखे ॿुधाइणो आहे त इहो बयानु ग़लति आहे या सही आहे। पहिरियों बयानु आहे, कोरीड़ो हिकु जीत आहे। कोरीड़ो हिकु जीत आहे। तव्हांखे ॿुधाइणो आहे त इहो बयानु ग़लति आहे या सही आहे। शाबाश, तव्हांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। कोरीड़ो वाक़ई हिकु जीत आहे, छो त हिन जिस्म जा 3 हिसा हूंदा आहिनि ऐं हिन जे जिस्म में 3 जोड़ा टंगनि जा आहिनि, यानी 6 टंगूं आहिनि। सो कोरीड़ो हिकु जीत आहे। अच्छा, ॿियो बयानु आहे, खुंबियूं ॿूटनि जी दुनिया में शामिलु आहिनि। असांजो बयानु आहे त खुंबियूं ॿूटनि जी दुनिया जो हिसो आहिनि, खुंबियूं ॿूटनि जी दुनिया में शामिलु आहिनि। तव्हांखे ॿुधाइणो आहे त इहो बयानु सही आहे या ग़लति आहे। शाबाश, तव्हांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। खुंबियूं ॿूटनि जी दुनिया में शामिलु न आहिनि, हीउ बयानु ग़लति आहे, छो त खुंबियूं हिकिड़ी अलॻि किंगडम जो हिसो आहिनि, जंहिंखे फंजाई किंगडम चइबो आहे। खुंबियूं ॿूटनि जी दुनिया जो हिसो न आहिनि। असांजो टियों बयानु आहे त ॼौर बिना कनगे वारो जानवर आहे। ॼौर बिना कनगे वारो जानवर आहे। तव्हां सभिनी ॼौर ॾिठी हूंदी, जेका पाणी में हूंदी आहे। इहो असांजो बयानु आहे, ॼौर बिना कनगे वारो जानवर आहे। तव्हांखे ॿुधाइणो आहे त इहो सही आहे या ग़लति आहे। शाबाश, इहो बिल्कुलु सही आहे, छो त ॼौर खे कनगो न हूंदो। ॼौर बिना कनगे वारो जानवर आहे। इहो बयानु बिल्कुलु सही आहे। चोथों बयानु आहे त सभई जीतनि खे परनि जा 2 जोड़ा हूंदा आहिनि। सभई जीतनि खे परनि जा 2 जोड़ा हूंदा आहिनि। तव्हांखे ॿुधाइणो आहे त इहो बयानु ग़लति आहे या सही आहे। शाबाश, इहो बयानु बिल्कुलु ग़लति आहे, छो त सभिनी जीतनि खे परनि जा 2 जोड़ा न हूंदा आहिनि, बल्कि हिकु जोड़ो हूंदो आहे। तव्हांजो इहो जवाबु बिल्कुलु सही आहे। अच्छा, हाणे तव्हां खां असीं कुझु सुवाल पुछंदासीं ऐं उनजा कुझु तव्हांखे ऑप्शन ॿुधाईंदासीं। तव्हांखे सुवाल ॿुधी उनजे ऑप्शन ॿुधी उन्हनि मां बहितर ऐं दुरुस्त ऑप्शन जी चूंड करणी आहे। पहिरियों सुवालु आहे, हेठनि मां कहिड़ो जानवर एम्फीबियन यानी खुश्की ऐं पाणी ते रहंदड़ आहे। हेठनि मां कहिड़ो जानवर एम्फीबियन यानी खुश्की ऐं पाणी में रहंदड़ आहे। तव्हां वटि ऑप्शन आहिनि किरड़ी, झिरकी, कुमी ऐं चमड़ो। इन्हनि मां कहिड़ो जानवर आहे जेको पाणी ते बि रहे थो ऐं खुश्की ते बि रहे थो। शाबाश, तव्हांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। कुमी उहो जानवर आहे जेको पाणी ते बि रहे थो ऐं खुश्की में बि रहे थो। ऐं तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त कुमी खुश्की ते पैदा लाहींदी आहे। हू रहे त घणो करे पाणी में रहे थी, पर आना लाहिण जे लाइ उहो खुश्की ते ईंदी आहे। कुमी एम्फीबियन आहे। तव्हांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। अच्छा, हेठनि मां कहिड़ो जानवर मैमल न आहे। हेठनि मां कहिड़ो जानवर मैमल न आहे। तव्हां पढ़ी आया आहियो त मैमल अहिड़े जानवर खे चइबो आहे जेको बचा ॾींदो आहे ऐं पंहिंजे बचनि खे खीर पीआरींदो आहे। तव्हां वटि ऑप्शन आहिनि ॿिली, रिछ, आबी किरड़ी ऐं डॉल्फिन। ॿिली, रिछ, आबी किरड़ी ऐं डॉल्फिन मां कहिड़ो जानवर आहे जेको मैमल न आहे। बिल्कुलु, तव्हांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। आबी किरड़ी उहो जानवर आहे जेको मैमल न आहे, छो तव्हां पढ़ी आया आहियो त ॿिली खीर ॾींदी आहे, बचा